आगी माँ? आगी बेटी मैं तो। अर के कह के गई थी तन्नै मैं? ए माँ, के कह गई थी, देखे के बुरा हाल कर दिया। इब्बे गोबर हटाया था, ये फेर कर गया। तो इस गोबर नै तो मैं टाल दूँ मेरे, मैं के काम आऊंगी बेटी? तेरे तै न्यू कह के गई थी, दोनों बाहण बाजार में चली जाइयो। ओ माँ, मधु गई, अर ऊँ भी वा उसनै तावळ थी, जल्दी तैयार हो ली थी, मेरा काम पड़्या था। फेर मखा बेबे तू ही ले आइए जो लेणा है। बस, तन्नै तो काम दिखी जा सै, बाहर लिकड़न का नाम ए कोनी। वो कह्या करै स्याणा आदमी, कुएं का मिंडक हो रह्या सै, उसमें टर टर बोली जाइए, उस तै बाहर भी लिकड़ लिया करै। कुएं के मिंडक आली कुण सी बात है माँ? मन्नै तो इसा कुछ सामान भी ना लेणा था अर फेर सारा काम पड़्या था। मखा माँ एकली दुखी हो जाएगी, बस ज्यां तै ना गई। बेटी, मैं कित्ते दुखी कोनी हो री, अर तू घर तै बाहर लिकड़ना सीख ले, कत्ते ही रही जागी। बाहर छोरी देख किस तरह रहै सै, चटक मटक सुथरा पहरै सै, अर तैं देख ए माँ, सांग काढे हांडी जा सै। के कमी है बता? अर तू मन्नै न्यू बता नै, ये वो पहर के बीड़ी पजामी घणी सुथरी लाग जांगी के मैं? मेरा कोन्या मन होता, अर शर्म आवै वा न्यारी, मैं तो फेर गाभ्यां कानी देख के चली जाऊंगी। बेटी, पहलड़ा जमाना और था, इब टेम बदल रही सै, तो टेम के गेल बाळक नै भी बदलणा चाहिए। न्यू किस तरह रहेगी तू अनपढ़ गवार की तरियां, इतनी पढ़ी लिखी। किसी बात करै है? क्यां तै अनपढ़ गवार हूँ मैं, हैं? के कपड़्यां तै मैं घणी पढ़ी लिखी लागूंगी? वो तो दिमाग पै बात होया करै ना, आदमी कितना होशियार है, कितना इंटेलिजेंट है। अर रही माँ कपड़्यां की बात, तो मन्नै तो इसा लागै है, मन्नै उसे पहरणे चाहिए जिसमें मैं आराम तै आ जा सकूं बाहर, मन्नै न्यू ना सोचनी पड़ै अक चार आदमी देखें, के सोचते होंगे। वो न्यू भी सोचैं सैं अक इनकै न्हाण खाण नै कोनी, जिद्दे इसा गाभा पहर रही सै या, किसे नै ल्याके ना देंदे होंगे। माँ, तम चाहे किमे कहो, मेरा कंफर्ट जोन है ना, मेरी पढ़ाई, यो घर का काम, अर थारे गेली बैठ के दो घड़ी बात करणा, बस इसे में है, अर मैं खुश हूँ। तेरे तै तो बेटी कोई कोनी झूल सकदा, फेर मेरी तो गुदड़ी ए कित सै, इस काम नै तो मैं कर लूंगी। अर जाके किताब ठा ले, पढ़ ले जा। माँ, छो में क्यां तै आया करै? तो के करूँ भी तो बेटा, मानदी तो सै कोनी, चिंता तो हमनै खाई जा रही सै। एक तो हम मधु सै, कहण की भी जरूरत ना पड़ती, अर एक तेरे गेल सै, आधा दिमाग थोथा कर लिया मन्नै भोंक भोंक के, फेर तेरे समझ में ना आ रही है बात। अच्छा, कुछ ना कहती मैं तो। तैं तो कुछ ना कहंदी, चिंता तो मन्नै हो रही सै। टेम तो बहुत माड़ा सै, अर बेटी, भोले का जमाना ना रह रह्या। किसनै बेरा, तू इतनी पढ़ रही है, इतना दिमाग सै, इतना दिमाग ना दिखा किसे नै भी। 24 घंटे इस घर के काम में चुकर चुकर लागी रहेगी। ना छोरी इतनी सै, आच्छा खाणा, आच्छा पहरणा, आच्छा चटक मटक रहणा। अर या मेरे बरगी भी ढंग का लत्ता पहर ले, फेर इस छोरी का तन पर लत्ता नहीं पावैगा ढंग तै। पाटे टूटे उन्हें में गुजारा करी जागी। ले, ल्या दी है तेरा बूरा आज, और बणा ले माड़ा चूरमा। दो दिन हो गए लाज बोले बूरा बूरा। के बात होगी? क्यां तै भूंडा मुंह कर रही है? तन्नै कोनी बेरा घर में, इस छोरी कानी देख्या कोनी जांदा। कितनी समझाऊं इसनै मैं, समझा समझा के पागल हो ली। तो इस बात का तो तन्नै भी बेरा है, मन्नै भी बेरा, छोरी का दिमाग किसा है। मेरा तो जी चूरमा खाणा जी करया था, तन्नै तो मेरा दिमाग बयान और किते घाल दिया। बणा दूंगी चूरमा, चूरमा नै मैं नाटी तो कोनी, बात छोरी की थी। या बात कोई नई तो सै कोन्या, जो भगवान करेगा वो होगा। अरे मैं तन्नै कहूँ सूं, इन हाथां तै है ना, बड़े घूंसे मार मार के वो चूरमा बणा देगी ना बढ़िया, मेरा पेट सा भर जाएगा और इसी नींद आओगी, बस पूछो ही ना, जी सा आ जाएगा। और कुछ खा के चूरमा सोणा ए सै के, और किमे काम कोनी करणा? तो इसा तो मैं रोज कोनी कहंदा तन्नै, कदे कदे कही। ये सारा घी में कतई ही लिकड़ जी। और के उस घी नै तेरे जापा खातर छोड़ दूं के? के काम आओगा? अरे किमे खावांगे तो हाड गोडे चाल लेंगे। बेशरम आदमी, थोड़ी बहुत तो शर्म कर ले। घर में छोरी स्याणी हो रही सै, इसा 16 साल का ना बणै। मन्नै भी बेरा सै, घर में दो दो छोरी सै। मैं तेरी समस्या सारी समझूं सूं। सुथरा छोरा देख के ना, बढ़िया है घर बार, ये छोरी नै ब्याह दूंगा, फेर तो ठीक सै। तू तो नू सोचै है, अपणा नू ही हंसी मजाक करी जागा। अरे बाप सूं छोरी का, मन्नै चिंता कोन्या। अच्छा, सै चिंता तन्नै? मैं तो नू ही सोचूं थी, बस खा ले अर सो ज्या सै, और कोई काम ही कोनी। अरे घर में जिसकै सिवासण छोरी हो ज्या, तो उस बाप नै सारी चिंता हो सै। और फेर घर परिवार में नू तो देख, हंसी मजाक तो थोड़ा घणा करणा चाहिए, नू थोड़ी जमा घुट के बैठ जावां। ठीक सै तो। और चूरमा चूरणा सै के? देख, कदे मेरा मेरा बणा दे, तेरा भी बणा लिए। और स्यालू भी खा लेगी। हाँ, वा सब्जी रोटी तो बाहर ना लिकड़ै। तन्नै बेरा सै ना, उसका खाण का, पीण का, ओढ़ण का, पहरण का नजरिया ही न्यारा सै। तो वा ना खा, दूसरी छोरी खा लेगी तो। हाँ, वा तो खा लेगी, वा तो छोड़ै ही कोनी। फेर सारी बात टेंशन ली राखेगी छोरी आली। जो होगा वो तो होएगा किमे जो नसीब में सै। ठीक सै। अरे रुक जा, रुक जा, कड़ै जागा? हाँ, भूल गया। के बात होगी? नौकरी लाग गया, पार्टी पुर्टी किमे नहीं है? पार्टी ले लिए, पार्टी नै बता के वो है। किते बाहर घूमण जाण की कह दे, तन्नै कह दे पेपर आ गया, टेस्ट आ गया, यो आ गया, यो आ गया है। ना तैयारी करूँगा तो के लागणा था भाई? ना लागणा था, बोल था, खुशी हुई है, जाण के लाग गया। या खुशी मनाओ रे ढाल दिखा, बार बार हाथ मिलाओ है। किमे न किमे तो रोल में है। इब के तैयारी इतरी, चालेगा कोन चालेगा घूमण? घूमण घामण कोन जा, गाड़ी ले आया हूँ, इब गाड़ी में बैठण आली नहीं ल्याऊंगा। तन्नै एक बात और बताऊं, जिस तरह राम नै मेरी नौकरी की सुणी है ना, न्यू एक बार बहू की और सुण ले। बहू ऐसी चाहिए, सारी गली कै आग लाग जा। अर जद सारी गाल के उसनै देखै ना, सीधे मेरी सुसराड़ की सीम पै जाके बैठ जा। अक बहू चाहिए इसे गाम की। इसे सपने ना ले, पूरी गाल में मार काट माच जाएगी। अरे, जब मार काट ए नहीं माची, तो फिर बहू किस नाम की? सही बात है। मैं तो बस देख रहा हूँ भाई, के बेरा भगवान कड़ै टकरावैगा। सारी बात ठीक है, चालणा कोन चालणा, तू या बता दे, मैं तो तैयार होकर आ गया। पढ़ ले। चल, चल। तो क्या मानेगा? आजा। खर्चा कराए बिना तो हमनै सुकून मिलता तो कोन्या। हरीश, डरावैगा के? किसे टाइम तो आराम तै बैठ जाया कर। आराम तै बैठण नै मन्नै के कर दिया? कापी किताबां तै न्यारी जिंदगी हो है। मेरे ख्याल में तो कॉलेज में भी एक कापी किताबें पढ़ण आवां, इन तै न्यारी कौन सी जिंदगी जीणी है? तेरे कोन समझ में आवै। जिंदगी तो कई ढाल की हो है। फिर तू बता दे, कौन सी जिंदगी की बात करै? चल छोड़ इस बात नै। डॉक्टर कै क्या खातर जाओ थी? इब के बताऊं हरीश, मेरी माँ जिद कर रही है, न्यू कहे दांतां का स्पेस है ना, भुंडा लागै है, तो यो कवर करवाणा है। कित स्पेस है? मन्नै तो बहुत बढ़िया लागै तेरे दांत। किसी बावली बावली बात करी जाए तू भी, दांत भी किसी नै बढ़िया लाग्या करै। अरे है तो है, देख मेरे तो दिक्कत कोना। मेरी माँ नै, मेरा माँ अर बाबू बेरा नी मन्नै के बणाणा चाहवैं हैं। वे बेरा नी मन्नै मॉडलिंग करवावैंगे के पढ़ाई लिखाई छुटवा के। मॉडल तो तू है ही, बस लाइन टीचिंग आली पकड़ ली तन्नै तो। मजाक कसूते करै तू, है ना? मजाक कोनी करता मैं। अरे आज के टाइम पे जड़ै मेरी खुद की माँ मन्नै न्यू कहै कि मन्नै पहरण ओढ़ण का सलीका कोनी, तू मॉडल बतावै है, यो मजाक नहीं है तो के है? देख, मैं तो न्यू कहूँ छेड़छाड़ ना करवाए तू दांतां गेल, ठीक है? भगवान नै जो चीज लगाई है ना, पूरी सोच समझ के लगाई है। अर बहुते खूबसूरत लागै है तू। ऊं बहम हो रहा तेरी माँ कै। के काम करवाणा मेरे पे? हैं? काम तो के करवाणा है? ना, ना, तारीफ तो न्यू कोन्या हो रही मेरी। किमे तो बात सै, बात बता फटाफट। कल बाहर जाऊंगा मैं। तो मन्नै भाड़ा देणा? ले रही है? हाँ, इतने तो पाए जाएंगे, 50-60 रुपये तो। 50-60 कोनी। फिर के जम्मू कश्मीर जावै? 50-60 हजार दे, टूर मार आऊंगा। 50-60 हजार? तू बावला है, मेरे तो कित तै होंगे, मैं तो खुद पॉकेट मनी बाबू पै लेऊं हूँ। इब तेरा स्यान भी करवाऊं, तेरा हाथ भी पसारूं, 50-60 खातर के पसारूंगा, हजारां में दे। मैं तो और तो किमे मेरे धोरै है कोना, या 9-10 हजार की पजेब है, या तो मैं दे सकूं। माँ तै कह दूंगी, खूगी थी। अर जो सैलरी मिलण लाग रही रे, यही तो तेरे अकाउंट में जमा हुआ है। रे ओ बुद्धू, तन्नै तो क्यां का बेरा ही कोना। न्यू ही न्यू कही जा के तू मेरी दोस्त है, मन्नै सब कुछ बेरा है तेरी जिंदगी का। मन्नै तो आज तक अकाउंट खुलवाए ना राख्या, बाबू धोरै जां सारे रुपये। पागल सा। अरे ओ भूखी नीत की, आज का जमाना में कोई ऐसा आदमी कोनी जिसका अकाउंट ना हो। ठीक है, पीसे ना देणे तो। अर करणा भी के है मन्नै इतने रुपया का, मैं तो न्यू कहूँ था। हाँ। हो सकै तो तू मेरे गेल चाल। मैं? हाँ। तू पागल है? शाम तै उल्टे आ ल्यांगे। ना, ना, मैं ना जाऊँ। अरे बावला, घरां के कहूंगी, अरे न्यू अच्छा थोड़ी लागै। यार किसी बात करै है बता, मैं ना जाऊँ न्यू, मैं कोई अनजान थोड़ी हूँ। बेशक अनजान ना हो, छोरे गेल छोरी खड़ण का के मतलब न्यू? मैं नहीं जाती। ठीक, हाँ, ये मैडम मैडम एक आधी जानदी हो तो भी न्यू भी सोच ले भाई, कोई ना, घूम आवांगी, एकली एक सी हो जाऊं। छोरा गेली क्यों जाऊं, के बात करूंगी मैं उड़ै? ठीक सै, मैडम गेल देखे चिड़ियाघर जाके ना, मेरे गेल क्या जावे। इब कल संडे नै जाऊंगी चिड़ियाघर में, तो अपनी माँ नै लेकर जाऊंगी मैं। आई बात समझ में? मेरे लिए बच्चे नै पढ़ा दिए ट्यूशन, ठीक है, इतना तो करे इसका है। एक और एक्स्ट्रा क्लास इब। तो यार, मेरी वजह तै है ना, पढ़ाई खराब कोनी होगी उनकी, ना छुट्टी करवानी पड़ेगी। 3 बजे तो मैं फ्री हूँ, एक और क्लास लूंगी तो मैं 4 बजे फ्री हूँ। चल ठीक है, कर दूंगी इतना तेरे खातर। तो फिर यार, काल काल की तो बात है। अच्छा, अभी कर दूंगी, कह तो दी, पढ़ा दूंगी। टेम खुणन का मतलब है, घर तै फोन आ लिया घर तै, मैं जाऊँ इब। अरे सुन तो ले। बेरा ना भाई, कद समझेगी मन्नै या। ये तो लोग ही लोग ठीक सै जी। हाँ। लड़का तो मेरे पसंद आ गया। पर मैं तो एक बात कहूँ जी, आपका बेटा सरकारी लाग रहा है, कोई डिमांड हो तो बता दियो। देख, मैं सूं गरीब आदमी, मेरे को तो लड़की लड़की सुख की। बस जी, धन धान की जरूरत कोन्या, बालक इसा हो अक जो म्हारी इज्जत करै, म्हारी इज्जत नै बरकरार राखै। क्यों, मेरे तो यो एक छोरा है, बहुत मुश्किल तै पाल राख्या है। याणे से नै छोड़ के बाबू मर गया था। इब आपनै तो बेरा है, एकली रांड लुगाई क्यूकर बालक पाल्या करै। भाई, इतनी दया कर दियो, और हमनै धन धान की कोई जरूरत कोना, मौज है भगवान की दी। इसा मन माड़ा क्यों करो हो? आपने जिसी तपस्या करी थी ना, उसा परमात्मा ने आप तै फल दे रखा सै। इसी छोरी सै मेरी। बस जी, छोरे जिसी छोरी पागी ना, फिर तो बेड़ा पार होए जागा। नौ हाथ की सोड़वा सोऊंगी मैं। मन्नै जी सारे संस्कार दे रखे मेरी बेटी तै। आप जी आपका टेम काढ के ना, इब काली रविवार नै आ जियो और छोरी नै देख आइयो जी। ठीक सै जी। मन्नै तो जी आपका घर बार सारा पसंद आ गया। जिसा अगले नै बताई थी ना, उसमें किमी भी कमी कोन्या। आपकी दया है, ना तो म्हारे धोरै तो के है जी। न्यू कहा करै, भगवान जिस तरिया राखै ना, उस तरिया रहना चाहिए इंसान नै। अर बेटा मेरा भतेरा लायक सै, क्याहे का भी ऐब कोन्या। चाहे गाम में जांच पड़ताल कर ल्यो, आपनै बेटी देणी है, खूब पेटा भर जा ना, जब बेटी दियो जी, और इस तै बड्डी बात तो मैं किमे नहीं कहती। ना जी, या बात और नै तो आप कहो ए कोन्या, और जिसमें कमी हो ना, वो बातां लगवाया करै। एक काम तो कर दो जी, मैं खाणा बणा दूँ हूँ, खाणा खा के जाइयो। खाणा खा के आया था जी, दो बार चाह पी ली, मन्नै जाण की इजाजत दो जी। मैं और किमे ल्या दूँ खाण का? हाँ, लिया बेटा, न्यू तो कह्या ए करै। हाँ। बैठो जी आराम तै। ले, मैं भी एक बार देख लूँ, हैं? बड्डी बेटी कौन सी है जी? बड्डी बेटी मेरी शालू है जी, छोटी बेटी मेरी मधु है। मेरे तो खूब पसंद है जी, कोई दिक्कत कोनी। जिसा मैं चाहूँ थी ना, अर जिसा मन्नै सपने में न्यू सोच्या करती, अक इसी बहू होणी चाहिए, जमा उसी ए है। फिर तो ठीक सै जी, वे तो। और आप चाहे बुलवा के देखो जी, कोई दिक्कत कोन्या, सारे काम अच्छे संस्कार दे रखे सैं। कोई दिक्कत कोन्या, बोलण की जरूरत कोन्या। वो कह्या करै, इंसान की सादगी में सुंदरता हो है। और न्यू कहूँ था जी, मन्नै शालू नहीं, मधु पसंद है। जै थम मधु का रिश्ता करते हो, तो मेरी माँ नै बता दियो, नहीं तो फिर म्हारी ओड़ तै ना ए है जी। रिश्ता तो जी मन्नै शालू का ए करणा था जी, फिर और हम बोल बतला के बता देंगे। ठीक सै। ठीक है जी। राम राम जी। स्याणी। मैं छोरी नै संभालूं। इसे बात का डर था, या ए बात होगी। रिश्ता तो ले मन्नै छोटी का भी करणा सै, फिर बड्डी तै पहला कुकर कर दूं मैं। बेटा। हाँ माँ। दुखी क्यां तै हो रही है तू? जो उन्नै अच्छा लाग्या, वो कर गए। इसमें हम भी के कर सकां हां? माँ, मन्नै के थारे तै शिकायत थोड़ी करी है। या बात तो तू ठीक कह, हर किसी की पसंद अलग हो है, उसकी भी पसंद अलग थी। बस न्यू थोड़ा मन भारी हो रहा था और दुखी ना हो रही मैं। जिद तन्नै मैं समझाया करती बेटी, तेरा रहन सहन, तेरा यो भोलापण है, यो एक दिन कमजोरी बनेगा। अर यो बन गई ना। ए माँ, क्यां की कमजोरी? मैं कमजोर थोड़ी हूँ। अर के हो गया इननै मैं पसंद ना आई तो? के और छोरे खत्म हो गए? कोए तो इसा भी इंसान होगा जिसनै सादगी पसंद होगी, वो मेरे हक में आ जाएगा। और चल, या तो अच्छी बात है ना, अक छोटी खातर इसा अच्छा रिश्ता मिला है, सरकारी लाग रहा है, उसनै खुश रखेगा, मेरै कोई दिक्कत कोनी। बेटी, तेरै तो कोई दिक्कत कोनी, म्हारै तो दिक्कत होई है ना। तन्नै के बेरा, म्हारै पै उठ्या भी ना गया उड़ै तै। माँ, मेरी वजह तै तमनै शर्मिंदा होणा पड़ै, इस खातर तो मैं भी खुद शर्मिंदा हूँ। पर एक बात बताऊँ के, मेरे तो कुछ हाथ में ना था नै। तेरे तो हाथ में था बेटा, तन्नै समझा ली मैं, तन्नै एक ना मानी मेरी, इसे बात खातर समझाया करती। तो माँ, अपणा मन क्यूकर मार ल्यूँ? ये मन्नै नू ही रहणा पसंद है, नू ये सारी चीज पसंद है, तो मेरे कोनी बदल्या जा। और चाहे रिश्ता ना हो तो के हो गया, मेरा कौन सा भाई है, मैं अपणी माँ बाबू की सेवा कर लूंगी। है पागल, चुप हो जा, बस, बस, चुप हो जा। भाजै कित है? न्यू बता मन्नै। के दिमाग में चल रहा है तेरे? हैं? दिमाग में के चल रहा था माँ? ना, वो करके आया हो, घणा अच्छा काम करके आया है तू। अरे मन्नै ले जाण की टाल कर दे फिर। तो माँ, या तो कोई बात कोनी होई, थमनै गेल्यां ले गया हूँ, कोई थारै पीछे तो थोड़ी ना करया है। भाई। जो चीज मेरै पसंद होगी, वा तो बताऊंगा थमनै, जो मेरै पसंद नहीं है, उसनै तो मैं नाटूंगा। तो तेरी पसंद चलेगी के? फिर मेरा कोई वजूद कोन्या, हैं? मैं के जवाब दूंगी? आड़ै तो मैं संस्कारां की गठड़ी बांधण लाग रही थी, उड़ै तू एक मिनट में इसी तीसी कर आया मेरी। क्यों भाई, जब तन्नै न्यू करणा था तो न्यू कह दे, माँ, मेरी बात सुण, पहले मैं छोरी तै मिल लूंगा और फिर देखूंगा तू ले जाणी है कि नहीं ले जाणी। कट्टा ही मार दे मेरा। माँ, तू तो उल्टी बात करै है, मन्नै तेरे तै बता दी, तू नू बता, तन्नै दोनों म्ह कोई फर्क ही कोनी लाग्या? अरे उसका पहनावा तो देख ले, जो तेरै पसंद आ रही थी, वा मेरे लेवल की है के? काल नै किते हाई सोसाइटी में जाणा पड़ जा मन्नै लेके मेरे गेल्यां, लोग के कहेंगे, किसी गवार नै लेके आ रहा है। अच्छा, अरे तेरै 1% भी न्यू ना लाग्या अक वा छोटली किसी थी? अरे उसका ओढ़ण पहरण का तरीका ही बे गलत सै, हैं? अर वा इसी सादगी में बैठी थी, जणू मूर्ति बैठी है। न्यू देख्या करै, म्हारे घर में के अच्छा लागेगा अर के अच्छा ना लागेगा। रही बात सोसाइटी की, सोसाइटी के बंदर डट जा, इतनी बढ़िया शक्ल ना है तेरी भी। माँ, आजकल जो ट्रेंड चल रहा है ना, वा तो उस ट्रेंड कै गेल्यां चल रही है। और रही बात तेरी मूर्ति की, तो मूर्ति मंदिरां में धरी रहै हैं, घर नै कोई कोनी ल्याया करै। जब तो लोग मूर्ति मंदिर में पूजण जावैं हैं, घरां कोई कोनी पूजता, समझ गया? उस मूर्ति की उस मंदिर में कीमत हो है, और वा कीमत तेरे समझ में कोनी आवै है। आवै तो गी, पर लेट आवैगी। अरे तो मन्नै वा घरां थोड़ी ना राखणी है, मन्नै मेरे गेल्यां लेके जाणी पड़ेगी, फिर के काम की है? तो सारी हाण उसनै गैल ठाए हांडैगा, हैं? अर तू एक बात बता, अरे तन्नै अपणे अपणे बारे में सोच ली, उस बाप के बारे में कोनी सोची, हैं? जिसकी बड्डी छोरी नै छोड़कर छोटी छोरी नै कोई पसंद कर ले जाएगा, वो बड्डी का ब्याह क्यूकर हो जाएगा? मन्नै न्यू बता दे, 70 कमीज काटेंगे लोग, अक या क्यों छोड़ी, वा क्यों रिश्ता करया? तो माँ, उस तै न्यू कह दिए, अपणा बड्डी खातर कोई और देख लेगा, और जब उसका देख लेगा ना, उसके बाद मेरा ब्याह कर देगा। मैं तो दोनों खातर हाथ जोड़ दूंगी, हमनै कोई सी ना चाहिए। बस। और आगे रही बात रिश्ते की, मैं तो भाई एक तलाक तै रिश्ता करूँ कोन्या, तेरा जी करै ना। एक बार ना दिमाग नै शांत करके आराम तै सोच ले, इतनी आवड़ तावड़ में ना फैसला ना लिया कर माँ। और मैं जो करके आया हूँ ना, सही करके आया हूँ, पाछै समझ में आ जाएगी थारै। तो इब इनकी गली आळी धोरै बैठै है ना, जिसी इनकै बहू आ रही तन्नै तो उसी चाहिए। अरे इस माहौल तै आगे बढ़ना है आपां नै। इनकै गेल्यां थोड़ी ना रहणा, घिसड़ घिसड़ के चालेगी भाई, सारी उम्र। तो देख, सच्ची बताऊं आत्मा तै, मैं तो जिसी हूं ना, मन्नै उसी ए पसंद थी और मन्नै तो वा घणी अच्छी लागै थी। हाँ, तो जिसी है ना माँ तू, उसी घर नै एक ए बहुत सै। दूसरी आगी ना, कल नै मैं तन्नै छोड़कै उसनै पसंद कर ल्यूंगा, फेर नू कहे जाइए बहू का गुलाम हो गया। हाँ, तेरे धोरै तो बातां के भरोटे बंध रहे हैं, ठीक है। माँ की बात का जवाब क्यूकर देणा है, तन्नै अच्छी तरह आवै है, तन्नै न्यू बेरा कुत्ते, अक तेरी मान लेगी, समझ गया? जो दूसरा छोरा होता ना, तेरै बगा बगा मारूं है, के करूं, मजबूर सूं। बता, के सोचते होंगे वह, मेरा तो कति सांप सा लड़ गया। इब के तै फोन करूं और के ना करूं, कुछ समझ में नहीं आती। छोरे नै कति जमा मैं तै पागल बना दी। स्याणी बिचौला का फोन आया सै, न्यू कह सै भाई किमे हाँ ना जवाब दे द्यो। इब आगल्यां तै आड़े बताए दी, भाई रिश्ता कराएं तो छोटी गेली करांगे। इब के करां बता? करणा के होता स्याणा, एक नजर देखो, तो छोरा सरकारी लाग रह्या सै। अर ब्याहणी तो सै, घर नै थोड़ी ना राखणी सै। फेर एक बात कर लियो, न्यू कह ब्याहवांगे जिब, जिब म्हारी बड्डी छोरी का रिश्ता हो ज्यागा। कट्ठा कर द्यांगे, एक बाण में लिकड़ जाएंगे दोनों खर्चे। या बात तू ठीक कह सै, छोरा भी सरकारी नौकरी लाग रह्या सै। ये न्यू था, इन छोरयां के तो सरकारी लाग रही, कितने रिश्ते ले ले, तो अपणा खातर ठीक सै यो रिश्ता। तू कर दिए स्याणा, बिचौले का आगे जिक्र, वो बता देगा उन तई, भाई उनकी या सै। मैं कह दूंगा बिचौले नै फोन करके नै, भाई जब तक मेरी बड्डी छोरी की तो रिश्ता नहीं हो ले, हाँ। इतना हम ब्याह करां कोन्या छोटी का। ठीक सै। और के, इब किते न किते हम टोहवांगे देखां, ताला ताली तो लगावांगे, करणा है करणा। ठीक सै, मैं गां नै एक बार संभाल दूँ। और घाम आ रह्या, बांध दे भीतर इसनै। ठीक सै। एक बार मैं जा आऊँ फिर सतबीर कान्ही एक बार। जा आओ। और के? के चाहवै तू, बता दे मन्नै। के बात होगी इब? बात के होती, मेरी बड्डी बेबे नै रिश्ते आले देखण आए थे अर मन्नै पसंद करके चले गए। अर मन्नै इब ब्याह ना करणा, मन्नै तो मेरे सपने पूरे करणे हैं, मेरा करियर बणाणा है, पर तू है, तू मेरा साथ ए ना दे रह्या। तो लाग तो रह्या हूँ मधु, मैं के बताऊँ इब तन्नै? के लाग रह्या है? कितने दिन हो गए तन्नै? अगर तेरे पे बात नहीं बण रही, तेरा नहीं बस की बात, तो मेरे ती बता दे, मैं किसी और बंदे नै हायर कर लूंगी। तो एक काम कर, मैंने एक बंदा तै बात करी थी। हाँ, तो 1.5 साल हो गया मन्नै तेरे ती कहंदी नै, किसे कंपनी तै बात कर ले, मन्नै लॉन्च कर लेगी, पर नहीं। फिर उसमें थोड़ा टाइम लगेगा मधु। तो कितना टाइम और लगेगा, नू बता। तेरा ब्याह ना गड़ी का सै थोड़ा। वो मेरा काम है, उसनै तो मैं हैंडल कर लूंगी, तू तेरी देख। बस तो फिर उसनै मैं हैंडल कर लूंगा। कद? थोड़ा ब्याह ना गड़ी का ले, उसतै बात करके ना मैं तन्नै शाम नै बता दूंगा। पक्का? पक्का बता दूंगा। हाँ, कंफर्म कर लिए। नहीं तो देख लिए। ठीक सै। सौ बार नू कह राखी, थेबड़ी थाप दिया कर। क्या ये थेबड़ा थाप दूं? सारे में तो बालू रेत मिल जा सै। बता। छात पर लगा दे, गोसे सूखैं कोन्या, इब आगा का घाम कोन्या पड़ै, तन्नै बेरा सै। हाँ। माँ, बाबू। हाँ बेटी। वो, मन्नै किमे बात करनी थी थारे तै। बोल बेटी, के बात सै? बाबू, मन्नै इबे ब्याह ना करणा। किसी बात करण लाग रही बेटा? क्यों कोनी करणा तन्नै ब्याह? माँ, मैं मन्नै बेरा है, तू न्यू सोचै सै अक श्यालू नै छोड़ के मेरा रिश्ता पक्का करगे। कोई बात कोनी बेटी, या बात हमने पहले खोल ली। ना माँ, इसी कोई बात कोनी। मैं तो बस पहले मेरा करियर बनाना चाहूँ हूँ, कुछ बनना चाहूँ लाइफ में, उसके बाद मैं देखूंगी। आए लाडो, ए कैरियर तो तेरा आपे बन जाएगा। सरकारी छोरा नौकरी लाग रहा, और के चाहिए? तो माँ, बाबू, मन्नै सरकारी नौकरी ना चाहिए, मैं दूसरे पर डिपेंड ना होना चाहती, मैं खुद के पायां पर खड़ी होना चाहूँ हूँ। ए मेरी बावली बेटी, इब तू पढ़ै सै, फार्म भरेगी, जिब किते लागेगी, वो सरकारी नौकरी लाग रहा है रे। इब तू नू बता, आजकल कौन बाट देखै किसे की है? बाबू, अगर उननै ब्याह का इतना ही तकाजा है, तो किसी और छोरी गैल करा लेगा ब्याह। और देख, मेरी तो मैं सीधी बताऊं एक बात थमनै, मन्नै सरकारी नौकरी तै कोई मतलब कोनी, ना किसी और नौकरी तै। मेरा तो काम इसा है, अगर मेरा काल सिलेक्शन हो गया ना, तो परसों तै मेरा करियर बनना शुरू हो जाएगा। इसा के करेगी बेबे तू? बिना पढ़े, बिना तैयारी करे, क्यूकर नौकरी लाग जाएगी? माँ, नौकरी कोनी लागूं मैं, मैं तो मॉडलिंग करूंगी, हीरोइन बनूंगी। मॉडलिंग? आए, पागल हो रही सै के बेटी तू? किसी बावली बावली बात कर रहा है? आए, तू पढ़ाई सै, लिखाई सै, you new कह सै मेरे पोस्टर फिल्मां में जाऊंगी ये, हैं? तो बाबू सही कहूँ हूँ, मेरा इंटरेस्ट है इन चीजां में। के पढ़ाई में कहण लाग रही बेटा तै? माँ, पढ़ाई में मेरा ध्यान कोनी, मॉडलिंग में ध्यान है। तो? और सच में बाबू, बड़े बड़े पोस्टर में फोटो छिपेंगे तेरी बेटी के, फेमस हो जाएगी, ऑटोग्राफ लेवेंगे सब। बाबू प्लीज। ए बेटी, चार आदमी तो रिश्ता करैं, चार आदमी ना रिश्ता करैं, तन्नै बेरा सै, रिश्ते भी ना होंगे। एक बात बताऊं, जब मॉडल बन गई ना, टॉप की मॉडल, तो रिश्ते मैं टोहूंगी, ना कि आवेंगे, ठीक है? और अपना आप आवेंगे बाजे बाजे, इतने बड़े बड़े एक्टर के। आड़ै सरकारी नौकरी आळां गैल धक्के खांगी के मैं? मन्नै कोनी गोबर गाबर गेरना बाबू, पहले बताऊं हूँ। बेटी, तेरा बाबू गाम में रह सै और देख, मेरी औकात कोनी तन्नै फिल्मां में घाल दूं, रहण दे बेटी। औकात का के करना बाबू, उसमें के अपन रुपये भरने हैं? आए आदमी थूकेंगे, न्यू कह देंगे, फलाणे छोरी ओड़ जा रही सै, ओड़ जा रही सै, इज्जत का बट्टा लग सै। बाहर के तो जब भी बोलेंगे, जब तुम खुद साथ ना दोगे मेरा। बेटी, म्हारा समझ तै बाहर है ये बात। एक बार कुहा ले अर चाहे 20 बार कुहा ले। हाँ तो माँ, मैं भी लाख बार कहूँ ये मत। बेटी, जिद्दी ना करे। बाबू, हो रही है जिद्दी, मन्नै हीरोइन बनना तो बनना है, बस बात खत्म। मान भी जाएगी मधु। देख ली भी छोरी नै। मैं हैं? और छोरी दूसरी भी सै, उसने तो ओढ़ण पहरण का भी शौक कोनी बेचारी ने, इसी भोली बन के रही जा सै। या बेरा किसी किसी आडी बात करे, सबरे फिल्मां में जाएगी, उसमें जाएगी। आच्छे रासे सै भाई। खिन्नू या के बणी? छोरी के दिमाग में तो देख किसी आई सै बात फिल्मां में जाण की। हैं, गाम के कहेगा यो? न्यू कह देगा, खिन्नू ने छोरी देख फिल्मां में घाल दी। देख कड़े आडे कामां में दिमाग चाल्या सै इसका। हैं? अर फिल्मां में जाणा तो बेकार हो सै, इज्जत का बट्टा लागे। न्यू कह देंगे, देख के करां, रासे हो गए भाई। मती सा ढंग लागे सै। बिचौला तै देखां करके बात, इसका चट मंगणी चट ब्याह कर दियो। और स्यालू का जिब टोहवांगे ना, जिब कर देंगे तो कह दूं बिचौला ने, देखां इज्जत बच जाएगी। राम राम भाई। हाँ, वो ठीक सै। हाँ भाई, वो जो मधु वाला रिश्ता था ना, वो मैं कर दूंगा। हाँ, अगले ने कह दे। फिर भाई, एक आंट लाग गया सै। मेरी बुआ का छोरा मर गया था और छमाही देख होई ना सै। और भाई, मैं न्यू सोचूं पांच आदमी आ जा और भाई छोरी ने ले जा, गोद का प्रोग्राम कर दूंगा। हाँ, ना तो बरात भी बुला ली और सारी किसे ढाल, कोई दिक्कत कोनी थी। फिर तन्ने बेरा पर रिश्तेदारी में कांड होया, पाछै आच्छा कोनी लागे। हाँ, हाँ, कोई दिक्कत कोन्या, मैं राजी सूं भाई। और आजकल तो भाई तन्ने बेरा है, टेम में बदल रहा सै। ओहो, फिर तो मौजे कर देगा आज। ठीक सै, तो मेरी तरफ तै हाँ सै पक्की। ठीक सै तो भाई। ले भाई, यो तो चोखा काम हो गया, इसने भी हाँ भर ली। इज्जत रह जाएगी ना, टेम बहुत खराब सै। और जिस घर में बेटी हो सै ना, बाप ने तो सौ चिंता हो सै। बुला दो जी छोरी ने, न्यू है अपना रस्म ना करके ना, हम भी टाइम ते लिकड़ां। हाँ बेटी, चलो, जल्दी क्या हो गया? यो तो जी पड़ोस में ऐसा काम हो गया, बस आपे बुलाने पड़ेगी। और किसे बात की चिंता ना करियो जी आप, सारा लेना देना कर दूंगा मैं। जिब तमने तैयारी ना करी जी, समझां हम इस बात ने, हमने तो कोई रिश्तेदार भी ना बुलाया, दोनों माँ बेटा इस तरियां लिकड़ के आ रहे हां, अक किसे ने बेरा ना पट्टे, ना म्हारल्यां ने और ना थारल्यां ने। जो हमने सोची थी वा तो खुशी होई कोन्या जी। फिर कोई बात कोनी, किसे बात की चिंता ना करो जी आप, करांगे सारा चुटकी में जी अच्छा काम। बाबू, मधु कमरे में कोन्या। हैं? ना उसका सामान और ना उसका बैग, अलमारी खाली पड़ी है। के बोलण लग रही बेटी, ध्यान ते भी देखिए तने। मन्ने तो सवेरे की दिखी ना वा। अच्छा, जाए तो कोई मर गया था के? हैं? मतलब मेरा छोरा छोटी ने पसंद कर गया तो वो बदला लिया है तुमने, हैं? अपनी छोरी ए भजा दी। वाह जी वाह, बहुत बढ़िया संस्कार। गठड़ी बांधो था संस्कारां की, कड़े गए वे संस्कार, हैं? अरे यो तो मेरे रिश्तेदारां ने, मेरी गलक्यां ने बेरा कोनी हम जा कित रहे हां। ना तो न्यू बता दे, इज्जत के रहेगी म्हारी? बाप इसका सै कोन्या, और जब बांध बिठा रख्या होंता, तो मैं के मुंह लेके बड़ूं इब घरां, हैं? या बेइज्जती। आंटी जी, मेरे माँ बाबू की कोई गलती कोनी। वा खुद ए न्यू कहवै थी कि उसने मॉडलिंग करनी। माँ बाबू तो नाटे थे। अच्छा, जब तन्ने अपने बड़काए के बारे में ना बेरा, तो फिर के तन्ने गड़तू बेरा है, हैं? अरे तेरी छोरी मॉडलिंग करो, चाहे म्हारे लेखे गू खाओ, पर हमने क्यों सेधो? हमने जवाब दे दो साफ साफ। जब मेरा छोरा छोटी छोरी ने पसंद कर गया था, उस टाइम पर भी नाट जाओ है। अक जे हम यो रिश्ता करते कोन्या, बातें खत्म थी। माँ। जी। मेरे छोरे ने क्यों दाता धरया? मैं न्यू कहूँ, इस तै पहला अपना गाम में किसी ने बेरा पाटे, टाइम सिर अपना घरां चाल पड़ां, या इज्जत तो बची रह जाएगी। अरे ना बेटा, मेरी बेटी ने गलती कर दी जी, फिर मेरे के लिए ऐसा ना करो। हाँ, फिर तू चलेगा इब, हैं? तन्ने उढ़ा ले जा चुंदड़ी। ना जी, ना किसी बात करना हो रही हो। बस मैं, 2 मिनट का टाइम दे। 2 मिनट दो जी मन्ने। हाँ, 2 मिनट में इसकी छोरी आ जाएगी। इन बातां का कोई वो कोनी माँ। बेटा। जो होना था वो हो लिया। बेटा, मैं आपका हाथ जोड़ूं सूं। अरे हम ये लत्ता माँ है। माफ कर दो बेटा, इसी बात लुकी ना रहा अगर। मन्ने 5 मिनट दे दो आप। मेरी पगड़ी, मैं आपके पायां में धरूं सूं बेटा। हाथ जोड़ूं सूं। बेटा, मन्ने 5 मिनट दो, मैं आपकी हल्की कोन्या होण दूं। इब हल्की बाहर में रह के गया। ठीक है, हमने जाणा सै, ऊं भी जाणा सै और ऊं भी जाणा है। चल बेटा। माँ। ना जी। ये कौन है? तो बेटा, 5 मिनट में उसने उल्टी ले आवेंगे के? के करेंगे ये 5 मिनट में? कोई बात कोनी जी, थमने जो करणा है कर लो। मैं अर मेरी माँ 5 मिनट बैठे हैं। बैठ जा माँ। बेटी, 2 मिनट भीतर चाल, आजा, आजा स्याणी। बाबू, के करेगा? 5 मिनट का तो मांगी, जाण दे अगले ने। मैं न्यू कहूँ सूं, मधु जो किमे करया ना, वो तो करेगी। तेरे बाप की इज्जत बेटी तेरे हाथ में सै। तेरे आगे हाथ जोड़ूं सूं लाडो। मैं के कर सकूं बाबू? बेटी, मैं न्यू कहूँ सूं, इस रिश्ते की तू हाँ भर ले। बेटी, ये न्यू जांगे, इनकी भी तो इज्जत देख। किसी बात करो बाबू, इनने इज्जत उस दिन ना देखी थी के, जब मेरे मुंह पर मेरी बेइज्जती करके गए थे? और इस आदमी के लिए मैं क्यों करूंगी? बेटा, कोई बात कोनी, इनके भी तो गाम घणे, बोल के आए होंगे किमे अपना तो तेरे। पर माँ, तू या भी तो बात सोच ले, अगला जब मन्ने अपने लायक ए ना मानता, वो मेरे गेल जिंदगी क्यूकर बिता लेगा? बेटी, आज कुछ मांग्या है, अर इसमें घालण तो नाटै मत, समेट दे। बस बेटी, अब तू हाँ कर दे। मैं थमने ना, मेरे खातर जो फैसले लिए, मैं कदे ना नाटी, पर एक बार सोच समझ लो, ना तो मेरी पूरी जिंदगी खराब हो जाएगी। ना बेटा, सोच ली हमने भी, ना हम मुंह दिखाण जोगे ना रहवांगे। पर ना बोले माँ तू, जो तमने ठीक लागे कर लो, पर कम से कम न्यू तो ना बोलो। ठीक स्याणी, छोरी ने हाँ भर ली और मैं बात कर लूंगा। ठीक। हाँ? तुम जाओ। हाँ, ठीक सै। मैं समझूं बेटा तेरा तो। एक माँ, माँ अपनी बेटी का सारा दुख दर्द समझ सके है। तू रो ना, चुप हो पहले। आपके आगे हाथ जोड़ूं जी, एक बात कहूँ सूं, इसमें आपका भी मान सम्मान हो जाएगा और जी मेरी भी इज्जत बच जाएगी। मेरी बेटी शालू नै मैं आपके बेटे के हाथ में देणा चाहूँ जी। किसी बात करो जी आप, होश में तो हो? अर माँ, तन्ने तो बेरा है ना, मन्ने या पसंद ए कोनी। तो बेटा, जो पसंद थी, वा पूर गेरगी। अर यो तो सोच, वा पहला बाजगी, जब ब्याह होया पाछा बाजै, तो के रह? तो अब सोनू की बहू बाजगी, सोनू की सोसाइटी, सोनू का समाज। अर हमने भीतर ये बात करते सुने हैं, तू इसके लत्ते जज कर रहा था ना, वा न्यू पहरै है, न्यू ओढ़ै है, वा मेरे स्टेटस की कोन्या। आज जो बात इसने बोली है ना, वा सुण के तो साची बात मैं बताऊं, इसने ले जाण ने जी करै है। या भी राजी कोन्या तेरे गेल जाके, लेकिन आज अपने माँ बाप की इज्जत के खातिर तेरे गेल जाणा पसंद करया है या। अर मैं इस छोरी बाबत कहणा चाहूंगी, अक धन हो तम जो इसी बेटी पैदा करी है। अर बेटा, एक दिन तन्ने जिद करी थी, अक मन्ने छोटी पसंद है, पर आज एक जिद मेरी भी है, अक बहू बणा के ले जाएंगी तो इसने ले जाएंगी। कै तो हम दोनों जावांगे तेरी गेल्या, ना तो फिर तू एकला ही चला जा, मैं भी कोनी जाती। किसी बात करे माँ, तेरी एक बार ना मान के पछता रहा हूँ। यो बैठा मैं, तेरा जी करे उसने बांध दे। भगवान करे तेरे किसी बेटी और म्हारे किसी बहू सबने मिले। एक बात और है माँ, जै इसने ब्याही लेके जा ना, काल नै जै रोळा में इस कानी होगी, देख लिए। ना ना, साथ तेरा ही दूंगी। या रोळा करे ही कोन्या। इब राजी है ना म्हारे घरां चाल के? ठीक है चौधरण, कोई बात ना, भूंडी चीज म्हारे नसीब में थी ए कोन्या। भगवान भी तो जाणे है ना, अक माँ की आत्मा किसी है। ले, तू घणी बात ना कर। ले। मन्ने वार हो रही, कदे मैं रांडा नहीं रह जाऊंगा। घाल दे बेटी। ऐसा क्यों है? हंसूंगी, मेरे बेटे का ब्याह है। ठीक है जी, हैं? हाँ, चलो। हाँ, आ जाओ।